आई भैया, हम बात कर रहल बनी सुपर स्टार खेसारी लाल यादव के। हाल ही दिन में खेसारी लाल यादव के बहुत सारा न्यूज़ यूट्यूब चैनल पर अपलोड होता, जेमे खेसारी लाल यादव लंदन काहे ना गइले। जे पर बहुत सारा न्यूज़ केहू कहता कि खेसारी लाल यादव अक्षरा सिंह के कारण ना गइले ह, केहू कहता पवन सिंह के लड़ाई के कारण खेसारी लाल लंदन ना गइले ह, केहू निरहू से झगड़ा के कारण बतावता, केहू कुछ हर यूट्यूब चैनल पे हर तरह के बात। लेकिन मेन कारण रो लोग के हम बताते चली कि खेसारी लाल यादव अपन आवे वाला फिल्म दीवानापन के शूटिंग में व्यस्त बारन। दीवानापन खेसारी लाल के नया आवे वाला मूवी ह, जौना के शूटिंग काफ़ी जोर शोर से चल रहल बा, जेकरा कारण खेसारी लाल के पास समय नइखे। समय के अभाव के कारण खेसारी लाल लंदन ना जा पइले ह। यही मेन मुद्दा बा। बस वो फिल्म के शूटिंग में व्यस्त बारन, जेकरा कारण ना गइले ह। हमारे चैनल के लोग सब्सक्राइब करी।